श्रीनृसिंहस्तोत्रं देवकार्यसिद्ध्यर्थं सवस्तंभं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। देवकार्यसिद्ध्यर्थं सवस्तंभं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। देवकार्यसिद्ध्यर्थं सवस्तंभं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं
श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादीनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादीनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादीनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये
वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादीनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादीनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादीनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं
श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् एवकारसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये
अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादीनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं देवकार्यसिद्ध्यर्थं सवस्तम्भं समुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितं वामाङ्गं भक्ताम्नावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये अन्तरालादरं शङ्खं गदाचक्रयुधधरं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं वरदं मनोवाञ्छितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादीनाहतं दारिद्र्यं बन्धमोचनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं शीशं धनकोशपतिपूर्तये श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहपीडानाशं कुरुते मङ्गलं शुभं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदाङ्गयदन्येशं रुद्रं ब्रह्मादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये व्याधिदुःखपरिहारं समूलशत्रुनिखन्दनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये विद्याविजयदायकं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये भुक्तिमुक्तिप्रदायकं सर्वसिद्धिकरं नृणां श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्।